एरा नलख नन्ते एंग्है पसीना एकदम गरम छुटरआ लगी। इदिन गा पेसते पेसते एंग्है दिमाग खराब मना लगी। एकाने मीठा लग्गो हो, तो हाँ, मीठा लग्गी, चीनी सज्जका लेखा। प्याज घुनी ती बग्गे ई घासी दिम मनो। जोहार दोस्ती बगरो, तो एकाने रअदर नीम, एन अक्कुन और बचका रअदन इन्ना एम्है बटगी नू, और अक्कुन एन इदा एन्देर बओन प्याज घुनी होआ की बचका रअदन इदिन छिटआ गे, और सारे रई, इदा डीएपी सारे रई, पोटास रई, तो अक्कुन एन इया जे कमचका रई प्याज घुनी छिटआ गे, तो इया एन अक्कुन छिटओन, और एन ई बग्गे ओन्दरका रअदन कि इबड़ा ईद हिके 100 ग्राम गही और इया रई 50 ग्राम, तो इया गा मा अटो 150 ग्राम औंगे, और एन कमआ गे अजगो खबआदन, और ओरे नंजका रअदन तो गुचा, और एन इदिन खबओन, और अक्कुन कमओन अन्ने बुसऊ हूँ दगना पड़ारओ तले, और इया छिटओन प्याज घुनी एकाने मनी एन गा पुना पुना छिटआ गे बचका रअदन। तो लगे एन इदिन खबआदन, एद तनी सन खबचका रई, अक्कुन एन खबआ लगदन। एरा एन्ने मुरुख घासी रई, इदिन गा पेसते पेसते एंग्है दिमाग खराब मना लगी। और एकदम बिड़ना हूँ रई, मुरुख बिड़ई हूँ एरादर। एन्ने घासी रई मुरुख, और मा चढ़ओन, मा पेसोन होले गा प्याज घुनी ती बग्गे ई घासी दिम मनो एम्है बटगी नू, और अजगो गा अक्कुन हरियर एथरआ लगी। खड़दकन केरकन हो, अक्कुन हूँ इवंदा खबना रई, और अक्कुन एन एदे तनी बड़का जगह खबचका रअदन। अक्कुन एन मुंजुरकन खबआ की, और घासी एदे चढ़आदन, यानी पेसादन, और अक्कुन इदिन गा मुंजुरकन पहें, और अक्कुन एंग्है नलख बछरकी रई। इदिन सम ननोन, एकदम सम ननोन अदी ख़ोख़ा, और आ लेखा अजगो एथरआ लगी मला, अन्ने कमना मनो छिटआ गे, और इसन गा एकदम पोख्ता रई, एन्देर बअनर। चिमटी, चिमटी, चिमटी रई, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर बल्लादन, एंगन गा खच्चा ले एकदम। इदा। एरा अक्कुन कमआ गे मुंजुरकन और एन अक्कुन कालोन बुसऊ खड़आ गे, आदे अजगो बुसऊ रई एथरआ लगी और आलर गा खल्ली नू रअनर ढेरेम। तो का जनी एंगन लओर का पिटोर औंगे मा कादन अक्कुन तनी दिरी नू कालोन आर भोंगोर होले, और मा भोंगोर होले एन्देर ननन कानम पड़ारओ। महले लओर होले एका जो भोंगोन एन। तो आ बुसुन ओन्द्रोओन तले इया ओलतोओन, ओलतोओन होले मनो राख मनो, राख मनो एन गोबारी सारे चिआ पोल्लदन औंगे राख मनो। एरा नलख नन्ते एंग्है पसीना एकदम गरम छुटरआ लगी इदा। और एन मला अक्कुन ई कुबी ता अम्मन ओंडकन ख़ने अजम दव लगिया। और एम इसन एम्है पच्चा एड़पा रई तो इसन एम रआ लिकन होले ई कुबी ती दिम अम्म, होले ई कुबी ता अम्म दिम ओना लिकन और ई कुबी ता ओन्टे और ओन्टे कत्था रई का इया ता अम्म मला एकदम मिठास, मिठास लग्गी, मीठा मीठा। तो नीम बओर एकाने मीठा लग्गो हो, तो हाँ, मीठा लग्गी, चीनी सज्जका लेखा। औंगे पद्दा ता ढेर बग्गे आलर हूँ, आधा खुड़ी ता आलर हूँ गा ई कुबी ता अम्म ओना गे बरनर, होआ गे बरनर, ओना पैरी पैरी नीम बरओर मला एरा गे, तो इसन एकदम आलर ढेर बग्गे बरनर अम्म होआ गे। तो अक्कुन एन हूँ ओंडकन ख़ने एकदम मिठास मिठास लग्गिया। तो कुल गन नू निंदिया केरा अक्कुन। लेकिन तनी तन दिरी नू कीड़ा लग्गो, अन्ने कत्था मल्ला, कीड़ा हूँ लग्गी। तो कादन एन खड़आ गे आर गा मा भोंगनर, नलख ननानर तो एन्देर भोंगोर, कादन डरे डरे, अगर लओर होले मुरुख भोंगोन, अगर लओर मला तो मुरुख भोंगोन एन। बग्गे गेच्छा गा मल्ला, तो कादन अन्ती एन्देर ननन। एरा एदे एन बुसऊ खड़आ की ओन्दरकन। नन्नर गही एम्है इसन गा बुसऊ मल्ला औंगे। और एन अक्कुन एदे थैला ती माचिस ओथरआ लगदन। माचिस एरा दर मला। ई लट्टुन एन बेचा लिक्कन पहले लिक्कन। इदिन एन ओलतोओन और एंगन एद इसन पोक्ता जे खच्चा लगिया, पोक्ता जे खच्चा लगिया, चिमटी जे खच्चा लगिया, अदिन हूँ एन ओलतओन, एंगन खच्चकी रई मला ढेर बग्गे। खच्ची होले एकाने लग्गी नीम गा अख़दर होतइन, तो अन्नेम लग्गा लिया। तो गुचा एन अक्कुन इदिन दगआदन। एकदम ओलतओन। एरादर मला ओन्टे एकला काटी गही कमाल एन्देर मनी। औंगे खिड़वार मा नन्ना चाही। एरा अक्कुन ओला लगी। आ देवा बाबूस गा भोंगा लगदस एन्देर गे। पइयाँ उल्ला हिके तो सेका बअना चाही जुन। ले भोंगदस। एरा अक्कुन हुरमी नू एन्नेम ओल्लो, ओलो। एरा अक्कुन ईद ओलिया केरा और एन अक्कुन इया और खबआ गे कादन। इदिन और खबओन तनी तनी। अदी खोखा छिटओन घुनी। तो घुनी छिटआ गे हूँ अकय मेहनत नन्ना पड़ारी एरादर मला। अक्कुन एन इदिन खबआ गे कादन। तो एरा एदे ई प्लास्टिक नू रई डीएपी माइन तनी सुन और किय्या रई पोटास, पोटास एथरा लगे होतन तनी तनी। तो एड़पा नू उइका रहचका औंगे, उइका रहचा औंगे ले ओन्दरकन। तो एरा एन अक्कुन सारे हूँ चिचकन, डीएपी चिचकन और पोटास चिचकन और अक्कुन एन प्याज इदा घुनी रई, इदिन छिटओन। तो इन्ना गा एन पुना पुना प्याज घुनी छिटआ गे बरचका रअदन और पहले एका मुल्ला मा छिटचका रअदन। तो एकाने मनी इदिन एरना लग्गो। सिखिरना गा चाड़ रई, एन्देर गे का किसान गही नलख गा नन्नम पड़ारओ मला। तो गुचा इदिन छिटआदन और एकाने इथरी एरोर नीम। अच्छा, एदआदन निमन हूँ। एदे एरा, एन्ने इथरी। और ईद एकदम मोखारो मोखारो रई। तो इदिन अक्कुन छिटओन एरा, इदी गही बीज गा मोखारो रई, लेकिन इदी गही फल एकाने मनी, इदी गही जे फल मनी आद, एद एन्ने मनी, लाल मनी। तो एन्ने एकाने मनी काली हो, नीम अख़दर का? अगर अख़दर होले कमेंट ननके। इदिन छिटचकन और मुंजुरकन चिचकन, का जनी खनी मना ली का, आचा मना ली का पता एन्देर, एकासे इदिन छिटनर, एन गा पुना पुना बरचकन तो, और एरा, ई प्याज हिके, ईद हिके एम्है प्याज, और एरा, एंग्है प्याज घुनी छिटरा केरा, और अक्कुन एम पटबआ लगदन, अक्कुन तुरंत उंगुड़नुम पटओ कालो, बग्गे मल्ला। ओ अदी खोखा फिर ओंघोन बुस उखड़आ गे काना पड़ारो। बुस उखड़ओन तले इदिन और डबओन, ढपओन, ढपओन होले ओड़ा गुट्ठी मा मोखो, खेर गुट्ठी, औंगे डबना पड़ारी, प्लास्टिक गुट्ठी हूँ मल्ला तो एन्दरन। एरा उंगुड़नुम पटचा केरा। तो एरा अक्कुन इदिन डबचकन चिचकन और ढपरा केरा हुरमी, हुरमी घुनी। तो अक्कुन एन कालोन और एड़पा फिर मंडी ओनोन, नीम गा अख़ा लगदर होतइन, एन पाँच छः बार मंडी ओनदन। तो दगे अन्ती इन्ना ता वीडियोन इसानुम समाप्त ननादन।